जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, आज के तो जो वीडियो है ओकर टाइटल और थंबनेल देख के तो आप मन समझ गए हो कि कौन से टॉपिक में है। तो काफ़ी दिन से ये वीडियो बनाए के बारे में सोचत रहूँ, पर बना नहीं पाए रहूँ। तो फाइनली आज मैं वीडियो ला बनात हूँ। तो संगवारी हो, ऐसे कुछ वीडियो बना देबे ना, तब याद रह जथे। और जब कभी भी इच्छा है ना, तब देख भी सकथन, मन है तब देख सकथन। ऐसे करके मैं ये वीडियो ला बनात हूँ। ऐसे कोई दिखाए के या बताए के कोई मतलब शोबाजी नो हरे, बस मोला जो याद रहे हमेशा के लिए, ऐसे करके ये चीज़ ला जो है मैं हा शेयर करत हूँ आप मन के बीच में। तो आज मैं आप मन के बीच में शेयर करने वाला हूँ संगवारी हो, मोर एनिवर्सरी के जो जो मोर पतिदेव ह मोला गिफ्ट करे रहिस हे, वो सब चीज़ ला मैं आप मन ला दिखाने वाला हूँ। उम्मीद है आप मन ला पसंद जरूर से आही। और आप मन पूछत भी रहे हो ना, तो मैं कहूँ कि यही बहाना आप मन ला भी बता देत हूँ कि कहाँ से लेस दीदी, कहाँ से लेस, ऐसे करके बहुत ज़्यादा कमेंट आत रहिस हे। तो मैं कहूँ कि आप मन ला बता देत हूँ, शेयर कर देत हूँ, का का चीज़ जो है मोला मिले रहिस हे और का का चीज़ जो है ले रहिस तेला। तो चलो फिर मैं दिखात हूँ, है ना। त वैसे तो अभी तक के जो हमर शादी के सालगिरह रहिस हे, ओमे कुछ मोर बर नहीं ले रहिस हे, ये पहली टाइम हरे जेमे जो है ले हे अतना साल के बाद म। त चलो फिर शुरुआत करत हूँ मैं हा, है ना। त सबसे पहली तो मैं सिंपल वाले साड़ी मन ला ही दिखा देत हूँ, जो ले हे ओला डेली यूज़ के। त ये सिंपल वाले साड़ी संगवारी हो दो ठोक, ये एक ठोक हे, एला आप मन देखेच हो रेसिपी में, काबर के एला मैं कई बार पहन डरे हूँ। त ये हे एक साड़ी, अउ एक साड़ी ग्रे कलर में हे, जेला आप मन बहुत बहुत ज़्यादा पसंद करथव अउ हमेशा पूछथव कि दीदी एला तेहा कहाँ से ले हस। ये देखो, ये वाले, ये वाले, त ये वाले अउ ये वाले साड़ी दोनों जो है डेली यूज़ के साड़ी जो है ले रहिस हवे। ये साड़ी बहुत ही कम कीमत के, ज़्यादा नो हरे संगवारी हो, बहुत ही कम कीमत में साड़ी जो है मिल गे रहिस हवे। त ये लगभग 500 के आसपास में दो साड़ी हरे, है ना। ये डेली यूज़ के सिंपल साड़ी हरे, कॉटन वाले। त ये साड़ी के अलावा अउ अच्छा हैवी साड़ी भी लेवा हे, त ओला भी मैं आप मन ला दिखा देत हूँ। त ये दो ठो साड़ी हो गे, है ना। अउ ओकर बाद फिर ये वाले साड़ी हे, ये देखो गुलाबी कलर के, जो कि बहुत बहुत ज़्यादा सुंदर हवे, रानी कलर में हवे। अउ एकर पूरा साड़ी के लुक ना बहुत ज़्यादा प्यारा हे। ये देखो, ये बॉर्डर हे, एकदम फैंसी सुंदर। ये देखो आप मन हा, मतलब पूजा वगैरह में या कोई भी शादी ब्याह में इसे पहिनबे ना, त काफ़ी ज़्यादा सुंदर लगथे। त एकर जो बॉर्डर ला ही आप मन देख सकथो, कतना प्यारा हे। अउ बीच बीच में जो है ऐसे जो बंधानी प्रिंट बोलथे ना, वो वाले प्रिंट एकर में जो है होए, पर एमे के जो प्रिंट है ना, वो हल्का से उखड़त जाथे, त मोला अखरत हवे। मैं हा अतना जो है मतलब खुशी रहिस हे कि साड़ी काफ़ी सुंदर है करके, पर ये प्लेन हो जइसे लगत हे धुले के बाद म। त कोई बात नहीं, ये में जो है बॉर्डर रहे रही अगर धुलही भी त। त ये देखो, एक साड़ी ये हे, अउ काफ़ी ज़्यादा सुंदर हे। अउ सब में दो दो ब्लाउज मिले रहिस हवे, एक रेडीमेड अउ एक पीस। त ये देखो, एकर जो बॉर्डर हे, बहुत बहुत ज़्यादा सुंदर हे संगवारी हो। एकदम हल्का से जो है, एकदम ज़्यादा गोल्डन भी नहीं है, एकदम सिल्वर नहीं है, एकदम हल्का से जो है गोल्डन सिल्वर मिक्स टाइप के कलर में ये हवे, अउ काफ़ी सुंदर काम एमे होए हे। अभी कहीं भी ऑनलाइन के नो हरे संगवारी, ऑनलाइन के नो हरे, ऑफलाइन के हरे, है ना। अउ एकर जो ब्लाउज मिले हे ना, वो ये हरे, ये देखो आप मन हा, ये सामने से कुछ ऐसे हे। अउ ये देखो, आस्तीन में सेम, जइसे ओकर बॉर्डर में होए हे ना, वही वाले वर्क सेम होए हे। ये देख सकथो आप मन हा। बैक साइड ला एकर अगर दिखाओं मैं आप मन ला, तो बैक साइड एकदम सिंपल है, भरे हुए जो है गला है, ये देखो आप मन हा, पूरा ऊपर तक के, अउ सामने कुछ ऐसे है। सच में ये ब्लाउज काफ़ी ज़्यादा सुंदर लगत रहिस हे। अउ जब पहने रहूँ त बहुत बहुत झन मन मोला पूछिस हवे। ये वाले साड़ी में कोई ब्लॉग वगैरह मैं शूट नहीं कर पाए रहे हूँ, पर अब मैं कोशिश करहूँ बहुत जल्दी कि ये वाले साड़ी में मैं हा ब्लॉग शूट करहूँ। त ये देखो, ये वाले साड़ी अउ ये वाले ब्लाउज एकर, एला पूरा खोल के दिखाए के कोई जरूरत नहीं है, अइसे मोला लगथे, काबर कि, एक मिनट ना, काबर कि संगवारी हो, ये पूरा ऐसे ही है, ये बॉर्डर है और बस साड़ी है, और बीच बीच में ऐसे टाइप के जो है प्रिंट है। त ये रहिस हवे मोर तीसरा नंबर के साड़ी। अब मैं आप मन ला दिखा देत हूँ मोर चौथा नंबर के साड़ी, जो कि मोला खुद भी बहुत बहुत ज़्यादा पसंद है, और ये कलर मोला तो वैसे भी बहुत ज़्यादा पसंद है। त ये है मोर चौथा नंबर के साड़ी। ये देखो कत्था कलर के, अउ वैसे तो कत्था कलर हर कोई ला पसंद होथे ही। त ये साड़ी बहुत बहुत ज़्यादा ही सुंदर है संगवारी हो, देख सकथव आप मन हा। एकर अगर बॉर्डर के बात करूँ तो एकर बॉर्डर काफ़ी ज़्यादा सुंदर है, ये देखो आप मन हा। एकर बॉर्डर ला ही देख सकथव आप मन हा, इतना अच्छा काम होए हे, अउ ये भी वही प्रिंट है, देख सकथव आप मन हा। अउ काफ़ी ज़्यादा सुंदर लगथे जब ऐसे वाला साड़ी ला पहिनथन ना, बहुत बहुत ज़्यादा सुंदर लगथे। अउ ये वाले साड़ी ला मैं पहिने रहूँ मोर देवर के शादी म, काबर कि हमर एनिवर्सरी ला काफ़ी टाइम हो गे, मतलब एक जो है 2-3 महीना हो गए, 2 महीना है ना, तब मैं कहे रहूँ कि शेयर करहूँ, शेयर करहूँ करके, और कर ही नहीं पात रहूँ। तो आज फाइनली मोर समय मिलिस, मैं कहूँ कि चलो शेयर करे जाए, ताकि ये सब एक याद के रूप में रहे रहे हमर यूट्यूब में। अब ये देखो, ये साड़ी जो है काफ़ी ज़्यादा हैवी है। अब मतलब एकर जो बॉर्डर है वो हैवी है, और बाकी ये कपड़ा तो मस्त है, नरम है और एकदम सुंदर लगथे पहिने के बाद में। एकर फोटो अगर होही ना तो मैं साइड में जरूर से लगा दूँ। और बीच बीच में देख सकते हो एकर फूल ला, ये बहुत अच्छा लगिस मोला, काबर कि ये जो प्रिंट है ना वो जो है नहीं निकलत हवे। पिंक वाले के ह निकलना चालू हो गए संगवारी हो, पर एकर ह नहीं निकलिस हे। ये देख सकते हो आप मन ह। अब एकर ब्लाउज भी काफ़ी ज़्यादा सुंदर है। अब ये सब में ना जो है दो दो ब्लाउज मिले रहिस हे, एक ठो पीस अंदर में अउ एक ठो रेडीमेड ब्लाउज, एक एक ठो के देखो। त ये कत्था वाले के ब्लाउज ये हरे, जो कि बहुत सुंदर है। ये देख सकते हो आप मन, एकर ब्लाउज के काम कैमरा में उतना अच्छा कैप्चर नहीं हो पाथे जितना हकीकत में आँख में देखे में ही। ये ह काफ़ी ज़्यादा सुंदर है। और जो कलर दिखत ना वैसे भी नहीं संगवारी हो, एकदम ये कितना डार्क वाले कत्था में ही, इतना ज़्यादा लाइट नहीं है जैसे मोबाइल में दिखत उतना। ये थोड़ा ज़्यादा ही कत्था में ही। और पीछे हुक हवे, ये देखो आप मन ह, और पीछे ये डोरा दे हुए हवे। अब एकदम परफेक्ट फिटिंग आइसे, कोई भी ज़्यादा कम ज़्यादा करे के जरूरत मोला नहीं पड़िस हे। तो ये है मोर चौथा नंबर के साड़ी। ये देखो आप मन ह। अउ सबसे ज़्यादा जो है इतना साड़ी में से पसंद ना मोला ये वाले साड़ी है, काबर कि ये सच में बहुत बहुत ज़्यादा ही सुंदर है। ये देखो, त एला खास करके ना शादी भी रहिस ओ टाइम में, ऐसे करके एला खरीदे रहिस हवे। अउ वो सब मतलब सब ला एक साथ ही ले रहिस हे कि चल अब इतना दिन बाद लेत हूँ ऐसे करके। अउ एनिवर्सरी में ना कभी भी मोला गिफ्ट वगैरह नहीं दे, तो ये पहली टाइम रहिस हे जो मोला गिफ्ट मिले रहिस हे। एकर अलावा मोला जो मिले रहिस हे ओला मैं आप मन ला दिखात हूँ। एकर अलावा मोला एकदम प्यारा से सुंदर से पर्स मिले रहिस, पर्स नहीं, बैग संगवारी हो। ये वाले बैग, ये देखो, और ऐसा टाइप के बैग मोला काफ़ी ज़्यादा पसंद है ना, तो ये वाले जो है बैग भी मोला मिले रहिस हे। ये देखो, सामने से कुछ ऐसे है, पीछे से कुछ ऐसे है। त बहुत झन मन कहे रिहिस कि दीदी एकर ऊपर वीडियो बनाबे करके, और वीडियो मैं ह बना ही नहीं पाए रहे हूँ। त ये वाले बैग है एक ठो, ये देखो आप मन ह, काफ़ी ज़्यादा सुंदर है, एकर कलर भी बहुत ज़्यादा सुंदर है। और ओकर संगे संग में जो है पार्टी वेयर, पार्टी रहिस हे त ओ वाली जो साड़ी है, कत्था वाली साड़ी, एकर संग बर ये वाले पोटली बैग भी ले रहिस हे। ये देखो आप मन ह। ये पोटली बैग अतना ज़्यादा सुंदर है, मैं आप मन ला नज़दीक से दिखात हूँ। ये देखो एकर काम ला कतना प्यारा होए हुए हवे, एकदम मखमल कपड़ा में है। संगे में एकर जो डोरा है ना, ये देखो ये पूरा मोती हरे, और मोती से एमे चोटी गुथाए हुए है, है ना, बहुत प्यारा। ये सच में बहुत ज़्यादा एकदम प्यारा लगत रहिस हे जब एला मैं ह ये साड़ी के संग में पकड़े रहेंव त सबको एकदम ज़्यादा पूछत रहिस हे कि कहाँ से ले हस इतना मैचिंग मैचिंग ऐसे करके। तो देखेव ना संगवारी हो, ये वाले जो साड़ी हे ओला, अउ एकर बाद फिर ये वाले मोर साड़ी। त ये सब रहिस संगवारी हो मोर गिफ्ट, चार ठोक साड़ी रहिस हवे, अउ एक ठोक पर्स रहिस हवे, एक ठोक पोटली बैग रहिस हे। ये देखव आप मन ह। अब आप मन पूछो दीदी ये सब के प्राइस का है, त आप मन माफ कर मोला, काबर कि मैं प्राइस ला नहीं बताऊँ, मोर पति देव ला पसंद नहीं है बिल्कुल भी। तेकर वजह से ऐसे कमेंट में मैं आप मन के बीच में शेयर कर दूँ, काबर कि वो ऐसे सोचथे कि ये सब चीज़ ला बताना ठीक नहीं है, हर चीज़ ला जो है शेयर नहीं करना चाहिए। पर आप मन के मया दुलार के सेती मैं शेयर कर देत हूँ और डांट भी खात हूँ। त संगवारी हो, मैं कहूँ कि चलो ये सब चीज़ ला जो है शेयर करना चाहिए, ताकि कभी भी मैं देखा हूँ ना कि उम्र भी हो जाथे ना, फिर भी कोई चीज़ ला याद करे बर जब हमन अपन वीडियो ला खोलबो त बहुत ज़्यादा खुशी रही ना। तो उस समय जब ये वीडियो ला भी मैं देखूँ ना तो मोला बहुत ज़्यादा खुशी मिलही एकर सेती। और मैं इतना ज़्यादा खुश रहूँ कि मोला गिफ्ट महंगा हो या सस्ता ओकर बात नहीं है, पर गिफ्ट जो है ओकर अलग ही महत्व होथे जब हस्बैंड देथे तब, है ना। तब मोला भी पहली बार मोर पतिदेव जब ऐसे लेके दिस ना, सच में मोला बहुत बहुत ज़्यादा खुशी होइस हवे। और बस हमेशा संभाल के मैं रखूँ, और वैसे तो ओकर हर चीज़ ला मैं संभाल के रखथों जो भी मोला देथे। त एकरा ये सब ही मोर साड़ी है, और जो भी है बैग वगैरह, वो मोला तो हमेशा मैं रखूँ। और सच में ये साड़ी बहुत बहुत ज़्यादा प्यारा है संगवारी हो। और ये कोई भी ऑनलाइन के ना हरे, ऑफलाइन के हरे, है ना। त आप मन पूछत रहो, तेकर सेती मैं बता देत हूँ। त आप मन ला ये सब गिफ्ट में से कौन से गिफ्ट सबसे ज़्यादा प्यारा लगिस हे, कमेंट करके जरूर से बताहू। और अगर मोर आज के वीडियो पसंद आइस होही और आप मन ला मोर ब्लॉग पसंद आत होही, त एक लाइक जरूर कर दू, शेयर कर दू संगवारी हो। और जो भी नवा जुड़थे ना हमर यूट्यूब परिवार में, सब्सक्राइब कर दो। त धन्यवाद यहाँ तक देखे बर संगवारी हो। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दे विदा, नमस्कार।